अंतर मंतर भूत कलिंदर भूतनाथ कहलाता है। कहलाता है। तो भूत ते परेत ते मोर आघू म आके नाच। कोन तेला मैं देखथों, आघू म आके नाचथे। कोन रोगहा चाहत ले मारथे ते या? मैं कलबला गेंव दीदी। ओए, पीछे से काबर करथस? अरे दम हे त बाहर निकल के बात कर। कोन तेला मैं देखथों, बाहर निकल के बात कर। अरे छोड़ दे। ये दे, ये दे, ये दे। नहीं भाटो, नहीं भाटो, नहीं भाटो, मैं तोर पाँव परों भाटो। काबर? मैं नेता हूँ भाटो। अच्छा, नेता बने हस ना? हाँ, हाँ, हाँ। तब तो तोर इहाँ कस के। नहीं लगा। एती आ रे। ए दाई। तैं सोचत रहबे कि घर में कोई नहीं भाटो। मैं अंदर में बैठ के तुम्हर सारी षड्यंत्र सुनत ये दाई वो। ए बताओ, मोर अंधवा कनवा लइका के आँखी में फुड़हर के दूध कोन डाले? मैं नहीं डाले भाटो। वाह। मैं, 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 मैं। एती आ रे। मर गया दाई। मोर घर के रुपया पैसा गहना जेवर के चोरी कोन? तोर कसम खा के भाटो, मैं नोहों गा। झूठ मत बोल। वाह। कोन? मैं। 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 बचा ना रे बिलाई, अउ कंबल धर के खड़े हाथ। ए, ए, माँ के दूध पिए ते बाहर निकल के बात कर। मैं तोला भांटो वांटो तक नहीं गुनों, बता देथों मैं। मोर अंधवा कनवा लइका के ऊपर पाप कमा रे पापी। ते पी, मोला मत सिखोय कर। मोर बसे बुसाय घर ला उजाड़ के रख दे रे। त बना के नहीं रख सकत जी। अउ जी ला जलाथस रे। जलाथे त पानी डाल के बुता। जे पतरी म खाए, वो पतरी ल छेद करे रे। कोन छेद करी? तैं छेद करे। नाऊ ठाकुर छेद करी। नाऊ ठाकुर कहे, शरम नहीं आय रे बेशरम। चुप रे नकटी। औरत जैसे गारी देथस रे। औरत जैसे हमला बेशरम कबे कर नकटी। वाह रे गद्दार। चुप रे, एहे। अरे तोर से तो मोला बात करना हे, बेकार हे रे। तोर से मोला गोठियाना पसंद नहीं आय। यहाँ औरत ल देख। ओला ते देख, ते हा। मैं नानचुक के देखत आत हों, ते देख, अउ काली दुरुग चल देबे एक झन बर कपड़ा ले बर। का कहा हेमंत के बाबू? ना तो तोर घर दुआर ला देख के आहों, ना तोर धन दौलत ला देख के आहों, ना तोर सकल सूरत ला देख के आहों। वाह। मैं तो वही हेमंत ला देख के आहों, ओकरे सेवा करहूं कहिके। आज सेवा कर। बगल होती है, बगल होती है। ए, अतका बड़ नेता खड़े हों, अउ नेता के आगू में ओकर बहिनी ला नाच कर लेबे रे। हम तोर कुछ नहीं करन यार। भागथस काबर? त कुदाथस काबर? नेता बने हस ना? हाँ, नेता बने जी। काकर पैसा में नेतागिरी? अरे, हमार पैसा में नेतागिरी करत हन। अरे, तोर कर तो फूटी कौड़ी नहीं है रे कंगाल। त ये फोकट रे चंडाल। वो तो मोर पैसा है ना। त मोर जेब में कैसे आ गे त? मोर पैसा में ते राज भोगत हस रे। अब ते भीख मांगबे अब ते। तोरे जैसे ल कहे रे। का कहे? खेत बिगाड़े नाला। वाह। और घर बिगाड़े साला। अधरम मत गोठिया ते मोर का। मोर घर ला बिगाड़ के रख दे रे। त ये सिरमेंट गारा के नहीं बना सकत जी। तोर बहिनी पर तोर बहुत मया है। तभे मैं दमदम ले खड़े हों ना। अभी तोर सामने में तोर बहिनी गला दबा के मार। ते मोर पहुंच ला देखस भांटो। तोर का पहुंच रही? मैं भी थाना मोबाइल लगा दूं। अरे ते दुनिया मोबाइल लगा। हम दुनिया में नहीं लगानी यार, थाना में लगाबो, थाना में। बता, बता रे दुष्टी। विही बताही, मैं नहीं बताऊं, विही बताही आप। वो मोर अंधवा कनवा लइका से तोर का बिगाड़ कर रही? जेला अतना बड़े षड्यंत्र रच के मोर हाथ से मार के निकलवाए। वो कोन जगह में होही? कहाँ दर दर के ठोकर खात होही, कोन खाय देत होही, कोन पिए देत होही, कोन जगह में सोत होही? तैं मोर हेमंत ला खोज के ला। तैं मोर हेमंत ला खोज के ला। का खोज के लाबे? वो तो तोर सौत बेटा है ना। आखिर सौतेली व्यवहार दिखाई दे रे नागिन। तैं मोर हेमंत ला खोज के ला न तोर गला दबा के ए माँ! ए माँ! ए माँ! ए माँ! हाँ, राह ले ले, राह ले ले, टावर नहीं बतात हे। ए माँ! हाँ, हाँ, हाँ। अब पकड़िस, पकड़िस, पकड़िस साहब। हेलो। ए माँ। हाँ, थानेदार साहब, मेरे भांटो ने मेरा दीदी का टोटा दबा रहा है। आप तत्काल आइए और मेरे भांटो को दो मुटका चमकाइए। मैं नेता बोल रहा हूँ, नेता। कल डबरी से। मेरे आवाज को नहीं पहचान रही हो क्या? छोटू लाल ठन ठन बाल। हाँ, आवत हे तोला मारो जो ठठाई नहीं छोड़े आप। अइये छोटू। काय? आज भाई हा तोर भांटो कइसे करत हे गा? कहीं करे रोगहा, मोर फूटे आँखी में देखे निभात हो। आना भाई। तोरेच मया धरकाथे दाई, तोरेच मया धरकाथे। ओ ढंग लगाथे। ते कइसे करथे कि मोला तीर में बुलाथस, ओकर तीर में जाथों, मोला देखथे तान मुहिल कथे, आ, आ, आ। वो मारे बर आ कहा दीदी, मैं नहीं आऊँ। नहीं भाई, हाँ। नहीं मारे गा। चल अब नी मारे, तोर भांटो पीरा में कहरत हे भाई। तो ओकर पीरा समझ गे? हाँ। सुनो गा, कल डबरी वाले भैया हो, काकरो पीरा उमड़ही त मोर दीदी करा आहू सरतिया ही। कहीं दूसरा के जानहूँ? तब वो? तोर भांटो के जानथों दाई। वो मत आहू भैया, वो मोर भांटो के पीरा ल जानथे मोर दीदी ह। दूसरा के पीरा नहीं जाने, मत आहू, गड़बड़ी खा जाही नहीं ते। आना भाई। बार बार तोरे मया धरकाथे माई। दीदी धोखा हे, दीदी धोखा हे वो। डोरी जर जाथे बहिनी, ते डोरी खैंठा नी जाय। ते कइसे करथे कि मोला तीर में बुलाथस, मया के मारे ओकर तीर में जाथों, मोला देखथे तान मुहिल कथे, आ, आ, आ। वो मारे बर आ कहा दीदी, मैं नहीं आवों। नहीं भाई, नहीं मारे गा। चल आ, मैं एकर हाथ गोड़ ला बने चमचम ले धरे रहूं। ले बने दम दम ले धरे रहते हैं। ते कइसे करथस गा? ये दे देखत तब वो। तब ही करते एक बेटा जान ना भी। ता? आ ये करा के बने छू के देख। आ ये ला छूना गा। कइसे? एकर मस्तक गरम ही। हाँ, कइसे करे बनही? चल तरिया म लेके बोरबो। ए! जोर सर्दी मार डरबे। अउ गर्मी या ठंडा ही वो। अइसे करतेस का भाई? कइसे? ये दे नारी छुवइया एक झन सियान ला बुलाते का गा? नारी ला? हाँ। वहाँ तेरे, चल रे, खुशखबरी के बात हे, सियान मन के नारी ल बुला के लाहूँ। सियान मन के नारी ल बुलाए बर भेजत मोर दीदी ह। सियान मन के नारी ल बुलाहूँ। ए सियान हो। अरे कोन जी? ए तोर नारी घर में कहाँ चो गे हे जी? अरे घर में ना भैया, घर में हे जी। अरे आज हमर गांव मड़ई मारे हन गा। अच्छा, हाँ। आओ, त घर ला छोड़ के कहाँ चल दिही जी? त नवा लुगरा पहिने हे नी जी। ले हन रे भाई, गांव मड़ई मारे हन त गा। अच्छा, हाँ, त एक कन तोर नारी ल मोर सन भेजते का? कहाँ भेजना हे? मोर भांटो कइसे त कराथे। अरे चल भाग, बात करे लाजत नहीं हे। वाह, तुम्हर गांव सियान ठीक नहीं हे। कइसे होगे ते में? एक कन तोर नारी ल मोर सन भेज के तो चल भाग। उसने कहता तो चुमा लिही। त कोनो चुमा नहीं लिया। उसका नो हरे छोटू। त? ये दे भैया भाई, हाँ। अइसे हाथ के नारी छू के देख के जानथे ना। हाँ। उसने वाला सियान। वइसने सियान वो? हाँ। त ये दे छू दे हो क्या वो? ये दे छू दे वो? ऐ? ये दे छू दे। कइसे हे? मुड़ी नीरा दे, गोला चकरा दे हे। ओला महूँ देखत हों का? त ते देखत, तेला महूँ देखत हों का? जा ना भाई, जा गा, जा बुला के लाबे भाई। हाँ, मैं चुनाव लड़त गा भैया हो, चुनाव। मात्र सियान बलाए बर चुनाव लड़त हों मैं, ओकरेच बर चुनाव लड़त हों। ए सियान हो। अरे फेर का होगे जी समधी? अरे चल तो समधी, चल तो जी। अरे कहाँ जी? मोर भांटो कइसे त कराथे? कोन बलराम ला कथस गा? ओ तोर बर बलराम हे भैया। अउ तोर बर जी? मोर बर तो बलवान बने रोगहा। ए सियान। का ढाल सिंह? अरे चल तो चैनू, वो बलराम भैया के तबीयत खराब हे कथे। अब ये आदमी मोर बार बार हराकान करत जी। अरे कोन हे यार? अरे वो सारा ताय जी, सारा हा। ए! काकर सारा? काकर सारा? बलराम के कथों। हाँ, विही ल कथों मैं। भाई, हमन नहीं आन तोर घर में मार खा ल जाबो हमन। अउ नहीं भैया, नहीं मारो जी, चलाओ। आदरणीय सभापति महोदय जी, आपसे सनम्र निवेदन, आओ भैया, आओ, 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 आओ भाई हो, आओ, आओ। अरे, देख तो का, देख। कइसे ढंग के अचानक तबीयत खराब हो गया? हाँ भाई, बहुत हमला घबराहट हो गया यार, हमर शरीर में। ये तो बढ़िया हमर गाँव स्वस्थ आदमी हे भाई। हाँ, हाँ, हाँ। अउ गाँव सज्जन प्रिय व्यक्ति भी हरे, हाँ। हाँ, दीदी कहात रहिसे सज्जन प्रिय व्यक्ति हे। शायद रामलीला में राम भगवान के रोल करे हे। अच्छा, हो भी सकथे। हाँ, हाँ। अरे, एकर संग तो हमन संघरा मही डाहन घूमे ल गे रहेन यार। वो कहीं कुछ खवा पिया देस का यार? फालतू बात मत कर। त कइसे ओकर तबीयत खराब होगे? तैं कहीं कुछ खवा बस। मैं नहीं खवाऊं, तैं खवा। तैं ओकर सारा होथस। त तैं तो ओकर भाई होथस त। वाह। एक तो बिचारा के तिरक गे वाला हरे हो। त महूं त ईसा मसीह वाला हूँ। वाह। ए मन। वहा दे। ए मन त आगे। वहा दे, वहा दे। आगे ए मन। चलो छोड़ो, चलो छोड़ो। जइसने आओ तइसने तुम्हर घर चल देव। त कस जी, हमला काबर बुलाए होस ते? वो कहात नहीं सुनत हो? का कहात हे? मोला हिम्मत आगे। हाँ। मोला बहुत जोर से हिम्मत आगे। आगे मोला हिम्मत। बड़ जान डरे। वइसने कहाथे। त कइसे कथे? अरे भाई, अपन लड़का के नाम पुकारत हे यार। का कथे यार? हेमंत कहात हे जी। मैं हिम्मत आगे कथे कहात रहेंव। ए भैया। हाँ जी। लगथे बलराम भैया के बहुत जोर से तबीयत खराब हे। अबे दोनों झन मन ला पता लगथे नहीं। ला हार्ट अटैक आ गे ला। हाँ। ए सुन जी। काय जी? तोर भांटो के तबीयत हा बहुत जोर से खराब हे। का हो गे यार? अरे, हार्ट अटैक आ गे गा। कामे टेक दे कथस गा? अरे बीमारी रे भैया, बीमारी जी। दीदी। काय? भांटो ल तो हार्ट अटैक हो गे कथे वो। अई काला कथे दाई? भगत लड़की सिया। बुढ़ात ते के डाले बुढ़ात। कई कुछ टेक देथे तेला हार्ट अटैक कथे। हाँ, पर जान डरे। अक्कल के दुश्मन। त दुश्मन के अक्कल त ते बता ना। अरे भाई, जब ये दिल के धड़कन ह जब बढ़ जाथे ना, हैं? तब आथे जी हार्ट अटैक। त कइसे मुही ला चल जोर के लेके जाओ, चलो। ले चलो। वाह, ओला नहीं लेगना हे यार। का जी? तोर भांटो लेगना हे, तोर भांटो के तबीयत खराब होय। ये दीदी। काय? भांटो ला हॉस्पिटल लेगे लगही कथे वो। अही वह हॉस्पिटल गा? हाँ। इतिया तो। त पैसा तो नहीं हे, पैसा नहीं हे। पैसा नहीं हे, पैसा नहीं हे। वाह, त पैसा नहीं हे बस, ओसने कहात रहा, दोनों झन गोठियात रहो। अरे भाई, पैसा के व्यवस्था करो यार, हॉस्पिटल लेगना जरूरी हे। त पहले ये बताओ जी, ये गांव तुमन कोन हो? अरे सियान हन गा, सियान। दोनों कोई आ? तब? ते गांव कोतवाल ला बुला ले। काबर? अब यहाँ का परवा दे। कइसे जी? घर पीछे। हाँ। एक एक आदमी। अच्छा। कला मंच में सकला जाओ। अच्छा, ठीक, ठीक। बलराम साहू के तबीयत बहुत जोर से खराब हे। हाँ। घर पीछे 80 रुपया चंदा देव की। वाह। त कइसे बलराम भैया गरीब आदमी हे रे यार? त मैं कइसे कह रहा हूँ यार? अरे भाई, बिचारा कर भगवान के दे 15 एकड़ कर खेत हवे। हाँ। हैं? ते कब काम आही बता तो। त मैं भगवान के दे ओकर खेत ल मैं बेच देव जी। त कोन पैसा तोला फोकट में दिही का? नी दे रहा मत देव यार। बड़ा विचित्र आदमी भाई। अब बता वो, ती बता रे भाई, कइसे करना हे तेला बता। भैया हो, ओकरे बनाए चीज हरे भैया, ओकर बनाए चीज ला ओकर सरी में नी लगाबो त कइसे बनही भैया? हमन बेचबोन गा, बेचबोन भैया, हमन बेचबोन गा। देखे गा चैनू, हैं? अरे ए बाई के समझदारी ल देख, कतिक सुंदर बात करथे, हैं? अउ ढाल सिंह एकदम मस्त कोयली असन गोठियात गा बिचारी। ए अड़हक के समझदारी ल देख, देख, कइसे करत तेला देन तीन चार आफत हुआ। कोई समझदारी नहीं हे भाई। काकर बाई, काकर बाई? बलराम के बाई गा, बलराम के बाई। हाँ, इही कथों। लेकिन चैनू ते बोल दे त गुरु अइसन टाइप के बात नहीं करे मोर। हाँ, हाँ। दे पैसा दे। स्टाम्प लगही, स्टाम्प। एती आ फेर। तई फेर का होगे गा? इताम लगही, इताम। त का छोटू, ते दुनिया भर के गली गली घूमत रथस। हैं? अउ एक से कोर्ट कचहरी में गा जात रथस। हैं? त एकर बारे में ते ह जानबे का? मार खा के सियानी करे हूँ। जाय के चलथों, 25 स्टाम्प लेके चलथों। त धरे हस? फिर आले का ठोको ये। देखा भला मोला। देखा, देखा, देखा। ये। इही स्टाम्प हे? नहीं, बच्चा मन के हागिस हे जा। ये दे। अच्छा, ला दिखा। अच्छा, एक काम कर, अब एक झन सियान आहे गवाही के रूप में दस्तखत करे बर, है ना? एक काम कर, चल तो गवाही के रूप में दस्तखत दे, चल। ते मोला फंसा मत मोला यार ते। त तोला पैसा फोकटे मिल जाही जी। अब वो की तब हाँ दीदी है। चल बलराम भैया दस्तखत करा, चल। वो दस्तखत नहीं कर सके हो। अरे चल ना, अंगूठा लगवा त कइसे अंगूठा लगा डरही जी वो? चल पैर निकाल यार। ले तोला कतिक देखे ल भात ले देख। वाह, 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 देख। ये बोड्डी हे, बोड्डी ले देख। ये दे, बोड्डी देख, ये दे, ये दे। अउ चिल्ला कुकुर मगर असन बने लगी। अइसने मारबे का जी? अइसे तो पेट मुड़ा देखाबे जी। तोर मारे हमर बोड्डी में सूजन आ गे हो। हाँ, चल डॉक्टर कर लेगबो। ये का हे? त कइसे मोर ऊपर टेकबे? अइसने मार दिही का जी? कइसे तो पेट मुड़ा देखाबे जी। दे। चल, दस्तखत करा, चल जल्दी चल। चल उठा जी। उठा ना गा। अच्छा, बेचारा बेहोश आदमी उचा डरही यार। काला नहीं उचाही यार? चल, चल, चल। काला नहीं उचाही? तब ले उचाते हो। चल उचा। तो उठा लेगा। अरे। अरे यार, हाँ, हाथ पूरा एक में कट रहिस का। ओहो। पूरा पोक डरिस जी, यहाँ दे। दीदी, काय? एकर धोती निकाल तो तरिया ल कांच के जल्दी लाहूं हो। वाह! कुछ भी समझथो। त जी। स्टाम्प पेपर में कहा था? मैं भांटो पोक दिस का कहात रहेंव। वाह। अच्छा, एक काम करो। हाँ। मैं हा पैसा ला घर तरफ भेजवा दूं, है ना? एला हॉस्पिटल लेगना जरूरी हे। हाँ। तो चलो, चाय लागो, चलो, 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 उठाओ, चलो, उठाओ, चलो। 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 कालू मदारी आया, कालू मदारी आया। कइसे आंगनबाड़ी के लइका कविता सुनाथे? त अइसने ढकेल दूं, त जी। त तोर सुख दुख में ताहन का गा? सियान मरे एक बार तो पूछे पूछ कर रथो। हाँ। एक ठोक मरीज ला नहीं उठा सकत हो। अरे भाई, ताकत के काम हे यार। अक्कल के काम हे भैया, अक्कल का। चल जल्दी उठा। चलो। चल, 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 चल। फट फिट करो, चलो। बंदर मामा, बंदर मामा, दावत। एला संभाल दीदी, संभाल वो। आ ये छोटू। काय? सियान मन ह हॉस्पिटल लेगे बर कथे भाई। हैं? त कदिहाँ लेगतेन गा? एला पशु अस्पताल लेगतेन का? अई, उहाँ कइसे करही? वो का हे, गाय गरू मन ला सूजी लगाथे, ते सूजी ल भांटो लगाही, तहन मोर भांटो घूम घूम के हम्मा, हम्मा, अइसने नरियाही। वाह, गाय गरू बना डारे हस। ले तल कहाँ लेग डरबे तब ले बता। कहत रहे हंव। हाँ। ये दे रायपुर के मेकाहारा जाबो। तऊ चल दे हस वो। अई त मोर जीतू बेटा ल हम ऊंचे हो हन दई। अच्छा हाँ, बड़े ऑपरेशन में आ रहिस का वो? अउ बता। हाँ, अउ आतम होते का गेरा दीदी? ले तो भला, अब ते ह कब चल देस? वो टांका खोलवाए बर तोर पेट का। ले चल अगुवा में पीछे लग गा। भूले तो हर जाई, भूलो तो हर जाई, भूले तो हर जाई, भूलो तो हर जाई। हमने आज किया है वादा, हमने आज ये कसम है खाई। साथ जिएंगे, साथ मरेंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे, बिना याद देख तो लक्ष्मी, मैं जाने अनजाने में भगवान ला कतना गारी दे हूँ, लेकिन भगवान घलो सब ला सामान्य दृष्टि से देखने वाला है। आज तोर भक्ति में शक्ति रहिस लक्ष्मी, जेकर से दुनिया ला मैं देखत हूँ, तय मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बना देस। लेकिन लक्ष्मी, मोर मन में एक अभिलाषा अभी भी लक्ष्मी। अभिलाषा? हाँ लक्ष्मी। का अभिलाषा है जी? लक्ष्मी, मोर छोटे भाई जी हावे ना, ते कुछ काम अस बाहर गे हे। अगर वो घर में आ जही, अउ मोला घर में नहीं पाही, ते भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही? तो मैं कहत रहे हूँ कि एक नजर हमर परिवार ले देख के आ जातेन का। ये तो अच्छा के बात है जी, इही बहाना ना महूँ तुहर परिवार से मिल जाहूँ, नी बनतिस का? बन जाही लक्ष्मी, अउ वैसे भी बगैर माँ बाप के आशीर्वाद बगैर तय सुहागन भी तो नहीं बन सकस ना। तो ठीक है लक्ष्मी, चल अपन घर। चलो जी। तुम ही इतना प्यार करेंगे, तुम ही इतना प्यार करेंगे कि लोगों याद करेंगे, कि लोगों याद करेंगे। ए लक्ष्मी, मोला अंदाज हे कि हमर घर ही हरे, लेकिन घर में देखथों ते ताला लगे हे। लगथे मोर छोटे भाई नौकरी से वापस नहीं आए हे, लेकिन कम से कम घर में दाई बाबूजी तो रहना रहिसे। आखिर में मन गे होही कहाँ? एक काम कर, तेही कर रुक रहा, मैं पड़ोसी घर के भैया ला पूछ के आत हूँ। ठीक है जी। ए भैया, ए भैया। अरे कोन जी? मैं हेमंत हरों भैया। अरे वाह हेमंत, अरे तोर तो दोनों आँख बांध रिस का गा? हाँ भैया, ये सब तुहरे आशीर्वाद या भगवान की कृपा है भैया, जेकर से दुनिया ला मैं देखत हूँ। अच्छा अच्छा, चलो बहुत अच्छे से हेमंत जी, आज भगवान के कृपा ले पूरा संसार ला देखत हस भाई। हाँ भैया। अच्छा, का समस्या आ गे हेमंत? भैया, एक घर तरफ गे रहेंव त घर में ताला लगे हे, आखिर माँ बाबूजी मन कहाँ गे हे? अच्छा, तोर माँ बाबूजी मन ला पूछे का? हाँ भैया। अरे यार, तोर घर ले जाए के बाद तोर बाबूजी के अचानक तबीयत खराब हो गे हेमंत। का होगे भैया? हाँ, ओला हार्ट अटैक आ गे जी। वाह, हार्ट अटैक? मोला घर में सियान के बतौर बुला रहिसे। हाँ भैया। तो कुछ जमीन ला गिरवी के रूप में रखे हंव भाई। हाँ। अउ 2 लाख रुपए दे के तुरंत हॉस्पिटल भेजवा हूँ। अच्छा काम करिस भैया। भैया, त का 2 लाख रुपया ल वापस देहूँ, त गिरवी कागजात वापसी मिल सकथे भैया? हाँ, मिल जाही ना जी, मिल जाही गा। ले ठीक है भैया, थोड़ा देर रुके रहू। ठीक है, हाँ। ए लक्ष्मी। हाँ जी। लक्ष्मी, मोर घर ले जाए के बाद मोर परिवार में नाना प्रकार की विपत्ति आहे लक्ष्मी। इही चिंता फिकर में मोर बाबूजी के तबीयत खराब हो गे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपया में गिरवी रखे। तो मैं कहत रहे हूँ कि एक बाप के संपत्ति एक हाथ से दूसरा हाथ जथे, वो अच्छा बात नोहे। त का 2 लाख रुपया ला वापस देके ओ गिरवी कागजात ला वापसी ला लेतेन का? ए मेर तोर का विचार हे? सुनत हस जी? हाँ लक्ष्मी। वैसे तो माता रानी की कृपा से हमर कर धन संपत्ति तो पर्याप्त है जी। हाँ लक्ष्मी। और आज हमर घर में इतना बड़े मुसीबत आहे जी, तेमे हम साथ नहीं देबो, त कोन ह साथ दिही? हाँ लक्ष्मी। तो एक काम करो। का काम? ये 2 लाख रुपया ले जाओ। हाँ। अउ जमीन के कागजात ला वापिस ले आओ जी। वाह लक्ष्मी, मैं कतिक बड़े भाग्यशाली हूँ, जे तोर जैसे पत्नी ला पा हूँ। ठीक है लक्ष्मी, तें इही कर रुके रबे। ए भैया। हाँ हेमंत। ए ले 2 लाख रुपए। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ जो गिरवी कागजात हावे ना भैया, ओला वापसी लौटा दो। अच्छा हेमंत। हाँ भैया। एक ठन बात कहना है यार तोला। का बात है भैया? अब ये पैसा तो तें पटात हस जी। हाँ। है ना? हाँ। त ये वापसी कागजात ला तोर नाम से बना देंव? नहीं भैया, ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे भैया। अरे भाई, त पैसा तो तें पटात हस जी। का होइस भैया? हालांकि पैसा ला मैं पटात हूँ, लेकिन ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बनाबे भैया। अरे देख भाई, अरे आजकल के जमाना ला देखते हुए तें ये वापसी कागजात ला तोर नाम से बना ले गा, वही तोर ले बढ़िया रही यार। भैया, वो तोर नजरिया हरे, लेकिन मोला विश्वास है कि मोर अउ मोर छोटे भाई में कोई अंतर नहीं है। ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बनाबे भैया। अब तोर विचार जी, का नाम लिखों गा? जीतूलाल। जीतूलाल? हाँ। अच्छा, अच्छा, जीतूलाल। अच्छा, ये ले पकड़। भैया। हाँ जी। अब बाबूजी ला कौन सा हॉस्पिटल लेगे हे? ओला रायपुर के मेकाहारा अस्पताल में लेगे हे। ओकर साथ में कौन कौन गे भैया? ओकर साथ में तोर माँ हे। हाँ। अउ तोर मामा जी भी हवे ना यार। ले ठीक है भैया। ठीक है, आओ। ए लक्ष्मी। का बात है जी? लक्ष्मी, बाबूजी के यहाँ इलाज नहीं हो पाइस ना, त ओला रायपुर के मेकाहारा हॉस्पिटल में भर्ती करे हे, तो मैं कहत रहे हूँ कि बाबूजी ल मैं एक नजर देख के आ जातेंव का? तुमन रायपुर जात हो? हाँ लक्ष्मी। अउ जैसे कि रुपया पैसा के जरूरत पड़ जाही जी। हाँ। तो एक बार फोन कर दूहू, फिर मैं पैसा भेजवा दूहू। ले ठीक है लक्ष्मी, अगर मोला रुपया पैसा के जरूरत पड़ ही जाही ना, ते मैं वहाँ से वापस आके ले जाहूँ। एक काम कर, ते घर के देखभाल कर, मैं जात हूँ रायपुर। ठीक है जी।